पाकिस्तानी आस्ट्रेलिया जे साकार सां सिंध में जर्जे पाणी ते हलंदड़ु तहक़ीक़ी प्रोजेक्ट ताज़ी अहमद में नुमाइशी साइट ते लाॻापियल धुरियुनि जो वर्कशॉप करायो तहक़ीक़ी प्रोजेक्ट जी अॻुवाणी ज़रूरी तहमीना मंगन ख़िताबु कंदे चयो त माहौलियाती तब्दीलीअ ऐं दरियाई पाणी जी खोट जे नतीजे में जर्जे पाणी जो ज़रादत में इस्तेमालु ॾींहों तेज़ी सां

फसलनि जे ख़र्च में घटिताई आणण ऐं मुनाफ़ो हासिल करण वारनि फसलनि जी पोखी आबादगारनि जी शराकत सां नुमाइश पोख कई वई आहे हुन वधीक आम तौर ते, ते, ते आबादगार कमंद अलॻि अलॻि पोखीनि था पर असां प्रोजेक्ट तहत कमंद सां गॾु बसर ऐं भींडियुनि जी गॾियल पोखी कराई आहे जंहिं भींडियूं ऐं बसर कमंदा आहिनि अहिड़ी तरह कणिक जी पोखी खुरन ते कराई आहे ऐं नालियुनि में कमंद पोखरायो आहे हुन में कणिक कमंद जे पाणी ऐं थी वई आहे हुनजो त ख़ुरन ते कणिक जी पोखी सबबि कणिक जी पैदावार जो बि इम्कानु आहे हुन सां गॾु हिन जाइ ते घटि पाणी ते पुॼण वारो फसल पिणु आज़मायो पियो वञे त जीअं घटि पाणी वारनि नवनि खे मुतारिफ़ कराए सघिजे वर्कशॉप मेंतीफ़ुरेशी में ज़री सिंध जे मुस्तफ़ा नागराज

जर जे, जे लगाएं जे जर जे पानी जी सही जांच ऐं काथे लगाइण लाइ मॉडलिंग जो कम बि कयो पियो वञे जंहिंसां जर जे पानी जी सही ऐं मयसर इस्तेमालु जी पॉलिसी जोड़ण में आसानी थी वर्कशॉप दौरान आयल महिमाननि खे पाणी जे मौसर इस्तेमाल ऐं फ़सलनि जे ख़र्चु घटाइण वारनि पोखी जी, जी नुमाइश प्लाटनि जो मुआइनो करायो वियो ऐं उन्हनि जे फ़ाइदेमंद नतीजनि मुतालिक़्रीफिंग ॾियण सां गॾु खुरैन ते पोखियलु लाभारे जो इफ़्तिताह पिणु कयो